तोर ददा ह 10 ठन चड्डी लीस हे, ददा ह 10 ठन चड्डी तोला दीस हे, तेमा के दू ठन चड्डी ला तोर भाई ल दे दीस अउ तीन ठन चड्डी ला तोर बड़े भाई ला। त बता, तोर ददा के पास के ठन चड्डी बचिस? टेंशन ह कई प्रकार के होथे, एक ये शारीरिक टेंशन होथे, एक मानसिक टेंशन होथे, घर में डौकी डौका के टेंशन होथे, दाई ददा के टेंशन होथे, पति पत्नी के टेंशन होथे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। अरे, अरे, भाई, ते मन ह कइसे ए जगह चुपचाप बइठे यार? 10वीं के बोर्ड पेपर गणित के ते मन ह तैयारी नइ करत हव? कइसे टोपी भाई, बत्तीस भाई, ते ह कइसे चुपचाप ए जगह बइठे हव यार? अरे, अरे, डामर भाई, हमन सब्बो ल याद कर रहे हन यार, पढ़ रहे हन। कतेक ला पढ़त रहिबे निपोर, पढ़ पढ़ के एक ठन किताब ला लिख लेबे, अइसे कस लागथे, मजा आबे नइ करत घर में खुसरे खुसरे। एकरे सेती हमन ह चौक में बइठे हन भाई डामर। ठीक हे, ते मन ह सब्बो मन ला पढ़ रहे हवा, गणित के पूरा रट्टा मार रहे हवा, त मैं एक ठन सवाल पूछत हूँ, ओकर जवाब ला ठीक ठीक बताहू ते मन ह, त हाँ समझहूँ कि ते मन ह पूरा पढ़ रहे हव करके। हाँ, हाँ, डामर भाई, मोरो जगह एक ठन प्रश्न पूछना भाई, महू जानथव कि नइ जानव यार। चल ठीक हे भाई टोपी, मैं तोर से एक प्रश्न करत हूँ। मान ले जाए तोर ददा ह 10 ठन चड्डी लीस हे। रुक, रुक डामर भाई, आज तक मोर ददा ह एक ठन चड्डी नइ ले हे, त मैं कइसे मान लूँ? ले बता, मोर ददा 10 ठन चड्डी ले कहिके। अरे टोपी भाई, वइसे नइ कहत हूँ यार, ये ह गणित के प्रश्न हरे भाई। मान ले जाए तोर ददा ह 10 ठन चड्डी तोला दीस हे, तेमा के दू ठन चड्डी ला तोर भाई ल दे दीस अउ तीन ठन चड्डी ला तोर बड़े भाई ला, त बता तोर ददा के पास के ठन चड्डी बचिस? ओला मैं का जानहूँ भाई, मोर ददा जानही यार। अइसना वइसना प्रश्न मोला समझ आबे नइ करे भाई डामर, तेहा कइसे कइसे पूछथस? सीधा सीधा पूछ ना भाई प्रश्न ल यार, का चड्डी मड्डी कहिथस? हमर दाई हर लेके देथे चड्डी ला, आज तक तो होगे हमर सारा बेटा ददा ह एक ठन चड्डी लेके नइ दे सके भाई, तेला कहिथस तेहा। ठीक हे, ठीक हे टोपी भाई, ते गणित के कहाँ तक तैयारी करेस ना, ते पूरा पूरा समझ आगे भाई, ते जरूर ए दरी ना टॉप करबे क्लास में, अइसे लागत भाई टोपी भाई। ले भाई बत्तीस, मैं ह तोर बर एक ठन अंग्रेजी के प्रश्न पूछत हंव, टेंस ह कितने प्रकार के होथे भाई? तेहा केहेस भाई टेंशन ह, टेंशन ह कई प्रकार के होथे। एक ये शारीरिक टेंशन होथे, एक मानसिक टेंशन होथे, घर में डौकी डौका के टेंशन होथे, दाई ददा के टेंशन होथे, पति पत्नी के टेंशन होथे। कतेक टेंशन ला बताओं भाई, क्या नाना प्रकार के टेंशन होथे भाई डामर, जान रे। अरे दादा रे, जोरदार का कहिथे इंग्लिश के तैयारी करेस भाई, टेंस के तहूँ ह। महू ल बता देबे यार, तोर पीछे में कोई अगर मोर नंबर लग जाही, रोल नंबर हे ना, त महू ल बता देबे भाई टेंस के बारे में यार, जाने बत्तीस भाई। अरे, अरे, डामर भाई, महू ल एको ठन प्रश्न पूछना भाई, महू ह तो जानहूँ कम से कम, याद करेंव कि नइ करेंव कि भाई। अच्छा, अच्छा, दबेली, ले ते त बता तेहा, छुट्टी के आवेदन पत्र इंग्लिश में बता, सुना तहीं हा। सेवा में श्रीमान आचार्य प्राचार्य महोदय, काला पानी चाही तोला। विषय है छुट्टी के लिए पताल 2 दिन के सड़ा टमाटर ला चटनी बना के खाने के हेतु तबीयत खराब हो जाने के लिए छुट्टी आवेदन पत्र। अरे, अरे, अरे भाई दबेली, तेहा ना कम से कम प्राथमिक शाला के नाम ला ले रे, तभे काय कहिथे जानबे रे, अइसे काय कहिथे लिखथे अइसे करके। मोला ना, मोला डामर भाई, हमर बहिनी बताए रहिस हवय, तेकर सेती मेहा के पहिल पढ़ के याद करे हंव। ओ तो ठीक बताइस रे, ओ ह कन्या स्कूल में पढ़थे, तेकर सेती तोला बताइस हवय। तेहा प्राथमिक शाला में पढ़थस ना रे, तेकर सेती हरे जान रेस रे भाई। ले सुन त भाई बतावत हंव। सेवा में श्रीमान प्रधान आचार्य महोदय जी, विषय 3 दिन के टमाटर तियासी बासी के खाने के बाद पेट गड़बड़ा जाने के बाद छरछर छरछर पीछू तरफ से मारने के बाद विषय है कि बुखार आ जाने के बाद 3 दिन छुट्टी देने की महान कृपा करें। आपका आज्ञाकारी दबेली, एकदम परम पूज्य आज्ञाकारी दबेली। अरे दादा रे, मस्त ते मन ह एकदम पढ़ाई के तैयारी करे भाई, 10वीं बोर्ड के। मैं जानत हंव ते मन ए साल ना फर्स्ट डिवीजन आ जाहू, अइसे कस लागत मोला तो। साले हो फर्स्ट डिवीजन तो फर्स्ट डिवीजन, पास तक नइ हो सकहू, अइसे लागत मोला रे। अउ कहाँ भाई डोडो दिखबे नइ करत यार, घर में एक नंबर वो चुपचाप पढ़ाई करत, अइसे लागत मोला। अरे, अरे भाई, अइसे मत का डरवा ना भाई डामर, तेही कुछ हमर मन के उपाय बता भाई, हमन ह कइसे रट्टा मारन कि पढ़ाई ल ना अच्छा का कहिथे नंबर से पास हो जान भाई। देख भाई, तुमन ला बतावत हंव जाने भाई, हमर दोस्त यार, हमर गांव के ना लइका आगे चढ़ के सियानी करहू। अभी ते मन ह नइ पढ़े लिखहू त कब पढ़े लिखहू बता? अभी तक होशियार नइ बनहू, जिम्मेदार नागरिक नइ बनहू त कब बनहू? देख भाई हो, ते मन ह अभी ल का कहिथे चेतलगहा नइ पढ़हू ना, ते मन ह निमगा फेल हो जाहू, ठाढ़े का कहिथे ना, तोर दाई ददा मन ह अलकरहा ठा मारही भाई। देख डोडो भाई कइसे मस्त पढ़त हे एकदम। हमू मन तो चाहत हन डामर भाई, डोडो भाई की तरह ना क्लास में फर्स्ट आवन कहिके, लेकिन काय करबे साले दिमाग में ना तोर मन के झुलना मा झुलना मा झुलना मा के ना खाली गाना बजत रहिथे भाई, कुछ समझ आबे नइ करे यार। साले पढ़त रहिबे ना, अच्छा ध्यान लगा के, ततना बेर ना तुतरू कस के पोंगा बाज जाथे भाई, मन मोर मिचवा गे, अइसे काय करबे भाई? देख भाई, जइसे गाना ल तेमन ध्यान लगा के सुनथा अउ फट ले दिमाग में आ जाथे, अउ उही गाना ल तेमन मुंह में गाना गाथा एकदम रंगा रंगा के, ओइसने भाई एक झन ह ना पढ़े करा अउ एकदम रंगा रंगा के सुने करा, तभे त याद होही भाई। अइसे में कहाँ याद होही, तिही मन बतावा, तेमन त फेल हो जाहू, अइसना में नहीं करहू त। डोडो भाई ल देख, कइसे चेत लगा पढ़त हे, एकदम मन लगा के। घर ला तक का कहिथे नहीं निकलत हे, अपन खोली ल तक नहीं निकलत होही। चला जाके देखथन का। ओ डोडो भाई ला हमन अउ का डिस्टर्ब करबो भाई, ओ मन लगा के पढ़त हवय, हमर मन के मन में त का कहिथे बसबे नहीं करत, त काय करबो? कम से कम पासिंग नंबर, आसिंग पासिंग हो जाही ना, त काम ह बन जाही, काय करबो भाई? सुन ना भाई डामर, अउ कोई तरीका पास करे के हवय ना परीक्षा में, ते तरीका ल बता डर भाई, हमन ह ओइसने पास करतेन भाई। काबर सारी दिन ना एती ल कूद के, ओती ल कूद के, शादी बिहाव, छट्ठी, बड़ बाहरी मान के ना पूरा साल ला बर्बाद कर दियन भाई डामर। सही सही ताय, हमर मौसी घर गे रेहेन छट्ठी माने बर, ओकर बाद दिवाली माने हन, अब ये दे भाई होली आवत हे, अब होली मानबो, ससरा रा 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 के होली गुलाल खेलबो भाई डामर। तिही बता डर कुछ एकदम आइडिया मस्त भाई, हमन ह ना पास कइसे होवन तेला भाई। देख भाई, मैं ह ना कुछ उपाय नहीं कर सकंव, तुमन ला सिर्फ ना एक एक पाठ ला ना अच्छा से रट्टा मारहू तभे पास हो पाहू भाई, नैया बेड़ा तोर पार हो पाही, अउ तो ओमा मैं कुछ नहीं कर सकंव भाई। जो भी का कहिथे करना धरना तुही मन ला हे भाई, जाने टोपी बत्तीस भाई, जाने रे दबेली। मोर पास तो अउ कुछु आइडिया है ही नहीं भैया, ना ही मोर पास जादू के छड़ी है कि चाबुक मार दंव कि छड़ी ल हवा में अइसे घुमा दंव कि प्रश्न पेपर तुंहर मन पास आ जाए कि याद कर लेवा, वही लिखू, अइसे तो है नहीं है भाई, जाने डोडो, जाने भाई बत्तीस, टोपी भाई। हमू मन तो चाहत हन भाई कि हमू मन ह अच्छा से पास हो सकन, हमू मन ला भविष्य में आगे चल के ना नौकरी चाकरी मिल जाए, कइसे सोचत हन भाई डामर। काय करबे, दिमागे में नहीं बसत हे, अउ काय कर सकथन, हमी मन बता ना तिही ह। ये कहा के डामर भाई ह, हमी मन करना, जो भी करना तेला, पढ़ना लिखना तेला, तिही मन ह बतावा रे, जाने बत्तीस, जाने टोपी। ए डामर भाई ह तो बस एक आके दिशा देखा सकथे, अइसे पढ़ा रे, अइसे लिखा कहिके। हाँ, हमन ह कइसे कर सकबो, त हमरे मन ऊपर हवय रे भाई। चलर चलर भैया, मस्त याद करथन, घर में जाथन, अउ ये जगह बैठे से हमन ला कुछु मिले नहीं। कइसे डामर भाई, सही कहत हस कि नहीं कहत हस, बता। अरे यार, तहूँ ह तो चुपचाप बस रहिथस। अरे भाई, ओला तिही मन कर सकता भाई, ओला अउ मैं कुछु नहीं कर सकंव। जो भी करना है, करना धरना तुही मन ला हवय भाई। संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। नए नए संगवारी मन ह वीडियो ल देखा तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।